मंगल नाम तारो दयाळु रे, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो दयाळु रे, मंगल नाम तारो। चार वेद छो शास्त्र 18 पुराणेर माई पेलो मान पान तोन छ। हा। करताणी भगवंता तोन पेले वळीर माई मान छ, पेले याद्यार माई तारो मान छ। करण हा। करताणी 33 कोटी देव तोन मान मानता देमेले छ। हा। करताणी तार बिना हमार गाडी चालेनी। करताणी केर छ। हा। ग म्हणजे रे गणित लागेनी। न म्हणजे उकती जकायेनी। सागरेती लंगा दे पार हरी रे। नाम तारो। ग म्हणजे रे गणती लागेनी। न म्हणजे उकती जकायेनी। नामेरो करो यार बार रे। नाम तारो। नाम तारो दयाळु रे। नाम तारो दयाळु रे। नाम तारो। ओ, हो, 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 हो। हाई भजन सामळताणी वामन सदाशिव पवार। हा। रेवाळो देवकतवाडी, ओ नायके समुती 51 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। वा रे वा। ओ दिने एक हातेती आदि माया शक्ती ओना। हा। अनेक हाते करी साज पाळगु। सद्गुरुनाथ भगवान की जय। ग म्हणजे गणती छेनी, न म्हणजे नाही। हा। प म्हणजे परीच्या पलीकडे, ती म्हणजे सोहं परब्रह्म निज वस्तू भगवंता। अरे वा। तार नामेर गणना हेनी। हा। का हेनी? शेषशाही भगवानेन दी जीभेर। हा। चार वेदेरो वर्णन हियो कोनी। हा। पण हमारी एकी जीभेती तोन हेवाळो कोनी। हा। करताणी एक नामेरो छंद, नामेरो जा। करताणी भगवानेर नामेर गोडी छ। आणि ये नामेर माई रस, ये नामेर माई जा। करताणी केर छ। गुता मत रे मनी ओ माया जाळी। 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 सामळताणी। हा। नागुराव सकाराम पवार। ओ नायके समिती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ओ देता खातेती श्री सेवालाल महाराज आणि खाते करी सत्पड। सद्गुरुनाथ भगवान की जय। जीव केरोच मनेना, नको नको मना। गुंतू माया जाळी। काळ आला जवळी गरसाब। करण केर छ। तोन छडायेनी देख रे बाप याडी। तोन छडायेनी देख रे बाप याडी। गुंतू माया जाळी। काळ आला जवळी। काळ आला जवळी गरसावया। वा, वा, वा। हाई भजन सांभळताणी कलुबाई। हा। बालासाहेब राठोड। हा। ओ भेने समती 101 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ओ दिनी एखाद्या यादी माया शक्ती ओन हरो भरो रकाडिये। बोल सेवालाल महाराज की जय। तोन छडायेनी सगाओ सेणेरी जोडी। तोन छडायेनी सगा सेणेरी जोडी। और सारू? हा। आज आपण नगरी माईती कैलासवासी बालासाहेब हरिलाल राठोड चलेगो। हा, हा। पछ ओन कोई के काई भा आजेर दाडो जो मत करन। हा। ओर सारू आंगड्या जीव केलागो मनेना। नको नको मना गुंतू माया जाळी। येर माई जर तू पडगो काई, ये फासेर माई जर पडगो तो येन एक दाड ले जायवाळो। येन ले जायवाळो छ। हा। कळान क्यो? कळाताणी केताणी माने कोनी। हा। करताणी माया जाळेम पडगे, माया जाळेमा। पछ ओरे सारू जनाती आपण जन्मेन आमेले छा। वंदाडेती काळ आपणे पुटेलार छ। हा। हा। काळेर जाबडेर माई कचकच बारे छा आपण। कोण दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा। वा, वा, वा। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। काई चालेनी आबे आबेर मनक्या। हाव। आपणे सोबतेर माई रेवाळ, आपणे सोबतेर माई बोलेवाळ। आबेर मनक्यान जकोणी देखता देखत चलेगे। हा। अन जारे जायवाळ छ। आज आपण आतेरो याकती चलेगो, आपण रेवाळ कोनी। हाव, आपणेन बी जाणो छ। एक न एक दाड आपणेन बी जाणो छ। हाव। पण ओर सारू ये आपणेन चक्रे माईती, ये माया जाळे माईती कुण छडाय, कुण जा? येनच के मेले छ, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी। ओर सारू ये जीवनेन छडाय सारू छ। पण चक्रेम पडे शिवाय पडताणीन बादेर माई येन एक बार छुटणू लागच, छुटणू जा। करताणी केर छ। आई जीवारा लाडो कोडू रो छा। आई जीवारा लाडो कोडू रो छा। आज रे रो सवारे जाय रो छा। एका सुकेरो, एका दुकेरो छा। एका सुकेरो, एके दुकेरो छा। एका सुकेरो, एके दुकेरो छा। बोलो। पशु का तो पनैया हुए, नर का कुछ न हुए। एक बार। नर ने करनी करे तो नर का नारायण। वर सारू कोटी कोटी योनी फरताणी आपणे नटकरन जन्म मळ मेलो छ। हा। हाई जन्म दुबार बार छेनी। हा, एकच बार छ, एकच बार। हा, वर सारू बालासाहेब हरिलाल राठोडेन जायेन 1 वर्ष दन लाग्याळो छ। हा। आणि 1 वर्षेर बादेर माई एक बार मार बेटा आणि बेटी मार नामेरो कार्य किदे छ क न किदे छ करताणी। होटो परत। होटो एक बार जीवाव रोहिदास। हा। ओन के दिने आपण पुण्यतिथ। हा। वर्ष सरदा के दिने। हा। पछे जीवेन जायेन 1 वर्ष दन लाग्यावाळो छ। वाटेन 16 मुकाम छ। हा। पछ वाट आडा मोडार छ, वाट आडा मोडार। तोई भजन सांभळा। सुरेश कृषी सेवा केंद्र, नवा मोंढा, गंगाखेड। वा, वा। यांच्यातर्फे 31 रुपयाची पारितोषिक आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. करताणीन अनमोल जीवडा छ। आणि ये जीवेन एक जणा कंती कोनी, पाच जणा कंती उष्णा मांगन ला मेले छ। पछ उष्णा लायली वस्तू होटो देशाई गत्यंतर। मुट्ठी बांध के आना, हात पसार गे। वर सारू आपण दुसरो काही हेनी। आपण एकच काम करा। शेती आचो बोला रा जीवा पामलो छा। शेती आचो बोला रा जीवा पामलो छा। तर केर वाडी, केर माडी। हा। कोडी कोडी धन कमातानी एक दाड आपणेन जाणो छ। हा बा। ओर सारू संत केलाग। हा। कोण दिवस येईल कैसा, कुणसो दाडो कसो आय। छेनी भरोसो। ओरो भरोसो छेनी। हा बा। याडीर 3.5। हा बा। सप्त धातुर हाई पिंड छ नायक। अरे वा। पण जे सप्त धातुर पिंडेन वार सात आमेलेच। हा। हा। वार सात वारेर माई, काई जे छ जोक आपण सात वारेर माई। हा। आठो वार छेनी। छेनी, दुसरो लागे। मीना बदल जाय, साल बदल जाय। पण जे सात वारे माईती आपण जन्मेरो आरो एक दाडो कटगो। हा। बालासाहेब चलेगो, होटो जायरो दाडो एक कटगो। सुकेरो एक। आणि दुकेरो एक, असे चार कमी वेगे। दाड कतरा रेगे? तीनच रेगे। आता तीन दाड रे रो मायरो धाम। आता तीन दाड रे रो मायरो धाम। आपण पामण हेन आवगे। हा। आजेर दाडो पामण। हा। सवारेती पै तिसरे दाड जाणू लागच। पामणे समान जीवडा छ रे। हावनी। हॅलो। जीवडा ई पामणे समान छ। टाइम संपगो। पछ कुणसे दाड आपण छोड जाय, कुणसे दाड फसा नाकिये। येर गॅरंटी छे, ये बा भरोसो देतो आयनी। येर आपण गॅरंटी लेतो आयनी। हा। कुणसी वाते चिते करतो आयनी। का? ई जीवच वसो छ। हा। ये पर भरोसो नाकतो आयनी, पाणीरो एक बुडबुडा छ। हा। जे प्रमाण हाई जीव छ। नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा खातो काळ। काळेती सावधान। ओर सारू। सावधान देणू लागच। उसना मांगन लायलो ई वस्तू। हा, जेर जेन देणू लागच। પછી एक न एक दाड देणू लागच मांगेन आव जाय पर। देश गत्यंतर।